ईश्वर गुरु साक्षात् परम ब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः। ओम या कुंदंधूत सारहार धवला या श्वेत पद्मासना या वीणांबरदंडमंडितकरा या शुक्लवस्त्रमृता या ब्रह्मास्फोट शंकरा त्रिभिदैव सदा वंदिता श्यामपाद सरस्वती भगवती निस्वे सदात्यापहम्। जयोतु दुर्गा मागो करोणि दुर्गा देवी नर किन्नर मागो तुम्भर पाद सेवे जयोतु सारला मागो भूकंठे बीजे हेमु शिवा पद मान कही देव राम हे गोविंद राम राम नवीन सुंदर घन बरन श्याम। बुझिलु ना बाबू क्या माँ को पाइले अच्छा अच्छा बापा को पाई तेणु सीना पुओ जगत रे माँ केवल बड़े पुओ माँ को आम आश्रय करिबारे भाई केमिति आश्रय करिबा बाबू रे माँ संतानर दोष को क्षमा करी पारंती माँ परी आउ अछि के जगते क्षमिब संतान दोष माँ परी आउ अछि के जगते हेले से माँ को गोटे पद डाकिबा जगदम्बे जगदम्बे मागो सिंह बाहिनी सारले सिंह बाहिनी सारले जगदम्बे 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 सिंह बाहिनी सारले सिंह बाहिनी सारले सिंह बाहिनी सारले सिंह बाहिनी सारले जगदम्बे जगदम्बे सिंह बाहिनी सारले सिंह बाहिनी सारले तो बिरोड़िया पोए जागी डाकंती उत्कले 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 जगदम्बे जगदम्बे हे माँ सिंह बाहिनी सारले सिंह बाहिनी सारले जगदम्बे जगदम्बे सिंह बाहिनी सारले सिंह बाहिनी सारले जगदम्बे जगदम्बे। बाबूरे माँ जगतर जननी जहाँ को आमे साहा भरोसा करुचु माँ तुम्हें जगतर होउछ साहा भरोसा बाबूरे केउ माँ जगतर साहा भरोसा केउ माँ क्या डाकिबा मागो माँ तुम्हें जगतर साहा भरोसा कही की पारिब सते काहाकू कंदाओ तुम्हें
କାହାକୁ ହଟାଅ ମା ତୁମେ ଜଗତର କାହା ଭରସା ସଂସାରରେ ସବୁ ପରା ଅଟେ ତୁମରି କୂଳ ପାଇ ନାହିଁ ମା ମୋ ମନର ସଂସାରରେ ସବୁ ପରା ଅଟେ ତୁମରି କୂଳ ପାଇ ନାହିଁ ମା ମୋ ମନର ଏତେ ବଡ଼ ଦୁନିଆରେ କିଏ ବା କାହାର ଏତେ ବଡ଼ ଦୁନିଆରେ କିଏ ବା କାହାର କିଏ ବା ନିଜର ମୋର କାହାକୁ ମଣିବି ପର ଏ ଯେ ଦୁନିଆ ମା ତୁମେ ଜଗତର କାହା ଭରସା ତୁମେ ଜଗତର କାହା ଭରସା बाबू रे जो माँ जगतर माँ माँ को पदुटे डाकिला एबे काहाकू डाकिबा जगतर पिता को टिके डाक दे अच्छा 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 बुझिलु रे बाबू आज्ञा जगतर पिता किए निम्बो अरे निम्बो पिता आज्ञा अरे निम्बो वृक्ष सिना पिता रे निम्बो काटे चाखिलो सिना पिता पिता बोले बापा रे बापा मु सही कथा कुछे जा कोन सही कथा बापा जहा पिता ता अरे पिता आज्ञा ताले निम्बोटा बापा बापा ए मूर्ख के सिखाला आज्ञा के कहला आपण मु केबे कहली हैं आज्ञा। निम्बो वृक्ष सिना पिता हेले जगतर बापा मु सही कथा कहूची पर आज्ञा जगतर बापा कथा कहूची ताले निम्बोटा जगतर जगतर बापा बापा प्रमाण दे पारिबो आज्ञा ताले दियो आज्ञा दियो देखिबा निम्ब वृक्षरो जो से दारू मृत्यु करा रे अच्छा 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 से जगतर पिता जगन्नाथ ओहो ईश्वर बाबू ओ, आज्ञा बाबू। अच्छा अच्छा ठीक अछि हे ताले से पिता को थरे डाक देबा जगतर नाथ जगन्नाथ को अच्छा अच्छा की परी डाकिबा परिया बाबू रे से परा शून्य ब्रह्म शून्य देही अनादि अलेख अनंत अव्यक्त निराकार अरूप जार रूप नाही से अरूप हे बाबू रे तेणु गीता कहे कौन कहिया हे स्थानं मानं नचनाद बिंदु रूप नरेखं न च धातु वर्णं रूप नरेखं न च धातु वर्णं रूप नरेखं न च धातु वर्णं दृश्यं श्रवणान श्रवणं तस्मै नमो ब्रह्म निरञ्जनाय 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 हे निरंजन हे शून्य देही शून्यवासी तुम्हारी चरण कमल रे शरण पशु अच्छु प्रभु हे महाप्रभु ये जीव जगतर कल्याण करो सारा विश्व ब्रह्मांड को उद्धार करो प्रभु ये अकाल रोग मारी आसी कोरोना रोग मुक्त कर महाप्रभु बाबू रे तापरे गोस्वामी तुलसीदास कहती ना गोटे पद अरे बिनु पद न चले सुनाई नहीं काना और बिनु पद चलाई सुनाई नहीं काना पद नहीं हेले चलुछंती कान नहीं हेले सुनुछंती अरे बिनु पद चलाई सुनाई नहीं काना कर नाही करम विधि करई नाना श्री राम जय राम जय श्री राम
ଆଗକୁ ଚଲ ବାବୁ ଯେଉଁ ଶୂନ୍ୟବାସୀ ଶୂନ୍ୟ ଦେହି ପରମ ବ୍ରହ୍ମ ପରମାତ୍ମା ଯାହାର ପାଦ ନାହିଁ ତେଣୁ ସନ୍ଥ କବି ଭୀମ ଭୋଇ ପରା କହନ୍ତି କଣ କହନ୍ତି ଆରେ ରୂପରେଖ ନାହିଁ ଯାର ଶୂନ୍ୟ ମନ୍ଦିରେ ବିହାର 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 ପାଦ ନମି ଚଳି ପାଦ ନମି ଚଳି ପାଦ ନମି ଚଳି ଏକ ପାଦେ ଧର ଧର ଶୂନ୍ୟ ମନ୍ଦିରେ ବିହାର ବାବୁ ଦୁଇ ପାଦ ମିଶାଅ ନାହିଁ ଗୋଟେ ପାଦକୁ ଧର ସେଇ ଶୂନ୍ୟ ଭବସାଗର ପାରି ହେବ ଭବସାଗର ପାରି ହେବ ତମ ପାଦ ଧରିଲେ ପାରି ହେବ କାହାର ପାଦ ତୁମ ପାଦ ଭଲ ଆରେ ବଦମାସ ଆଜ୍ଞା କାହିଁକି ମତେ ଆକ୍ଷେପ କରି କହୁଛ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ତମ କଥା ମୁଁ କହୁଛି ଭଲ ନାଚୁଛ ଭଲ ଗାଉଛ ଭଲ ଗାହତି ମୁଁ ତ ସେମିତି କହୁନାହିଁ କଣ ଆଜ୍ଞା ମୋର ପାଦ ନାହିଁ ତମେ ପ୍ରଭୁ ଶୂନ୍ୟବାସୀଙ୍କର ପାଦ ସେ ଗୁରୁଙ୍କ ପାଦ କହୁଛେ ତ ଗୁରୁ ନା ଆମର ହଁ ସେଥିପାଇଁ କହୁଛୁ ବାବୁ ଗୁ ଅକ୍ଷରಂ ଗୁଣାତୀତଂ ରୋକ୍ଷରଂ ରୂପ ବର୍ଜିତଂ ଗୁଣ ରୂପಂ ଦ୍ୱୟଂ ନାସ୍ତି ତସ୍ମୈ ଶ୍ରୀ ଗୁରବେ ନମଃ ଯାହାର ଗୁଣ ନାହିଁ ଯାହାର ବର୍ଣ୍ଣ ନାହିଁ ସେ ହେଉଛନ୍ତି ଗୁରୁ ଯାହାର ରୂପ ନାହିଁ ଯାହାର ଗୁଣ ନାହିଁ ଯାହାର କିଛି ନାହିଁ ସେ ହେଉଛନ୍ତି ଗୁରୁ ସେଇ ଗୁରୁଙ୍କୁ ଆମେ ଥରେ ନମସ୍କାର କରିବା ସେଇ ଶୂନ୍ୟ ବ୍ରହ୍ମ ପତିତ ପାବନ ପରମ ବ୍ରହ୍ମ ପରମାତ୍ମା ଜୀବ ଜଗତର ମଙ୍ଗଳ କରନ୍ତୁ ବୋଲ ଅଂଶରେ ଗବାର ହରି ହରି ବୋଲ ବାବୁରେ ଆରମ୍ଭ କରିବା ଦଶ କାଠିଆ ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଦେବ ଦେବ ରାଜା ଜୟ ରାମ ଲକ୍ଷ୍ମୀ ପାଟ ରାଣୀ ଯାର ଟନ୍ତି ଭାରି ଯାମ ଜୟ ରାମ ପତିତ ତାରଣ ପ୍ରଭୁ ରାଜୀବ ଲୋଚନ ଜୟ ରାମ ଓଡ଼ିଶାରେ କେମିତି ରହିଲେ ନାରାୟଣ ହରି ରାମ ଜୟ ରାମ ବାବୁରେ এই পুণ্য ভূমি ওড়িশা ওড়িশাକୁ କେମିତି ଜଗନ୍ନାଥ ଆସିଲେ ଆଉ କେମିତି ମହାପ୍ରଭୁ ଦାରୁ ବ୍ରହ୍ମ ଦାରୁ ମୂର୍ତ୍ତି ରହିଲେ ବାବୁରେ ସେ କେଉଁ ବାଟ ଦେଇ ଆସିଲେ କେମିତି ଆସିଲେ ଭାଗବତର ପଦ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ଭାଗବତ ପଦ ଟିକେ ଦେବା ଜଗନ୍ନାଥ ଦାସଙ୍କର ଲେଖା ଆଗକୁ ଟିକେ ହୋ ମତେ ଡର ନାହିଁ ରେ ଧନ ମାନେ ଭୟ କର ନାହିଁ ବାବୁ ହଁ ଯିବା ସିଆଡେ ର ବାବୁ ଶୁଣି ଯାଅ ଭାଗବତର ପଦ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ କହିଲେ ଆରେ ସକଲ ତୀର୍ଥ সকল তীর্থ নীলকন্ধরে বিজে করি সাই রাম সাই শ্যাম সাই ভগবান के दाता सबसे महान बाबू सबु तीर्थ को आनी महाप्रभु श्री नीलगिरी रे रहिले भाई भौणी को संगत धरी बाबू जगत को शिक्षा देउछंती जे भाई भौणी रो स्नेह ममता केते भाई रो भौणी प्रति केते दरद अछि भौणी रो भाई प्रति केते दरद अछि आजि काली जदी भौणी घर को आसिले भाउज थिले कोन कहउछंती आ केते दिन रहिबे ताको सासु घर पठाई दियो हेले भगवान भाई भौणी सांगरे रखिछंती अर्थात जगत को शिक्षा देउछंती जे भाई भौणी रो स्नेह ममता एतिकी बरस को थरे तांकर मा घर को जानती माउसी घर को महाप्रभु महाप्रभु हेले जग तांको भी शिक्षा दियंती जे कहंती जे से कहिथंती बाबू रे जे निजर माता पिता माँ बापा को सेवा करिवो सासु ससुर को सेवा करिवो
ସୀତା ପରା କହିଥିଲେ କଣ କହିଥିଲେ ଆଜ୍ଞା କଣ ଯେତେବେଳେ ସୀତା ଯାଇଥିଲେ ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ ସୀତା ବନବାସ କଲେ ବାଞ୍ଛାବଟ ନିକଟରେ ଯିଏ ପ୍ରବେଶ କରେ ବାଞ୍ଛାବଟରେ ଯିଏ ଯେଉଁ ମନବାଞ୍ଛା କରିଥାଏ ଆଉ ଯଦି ନାମକୁ ସ୍ମରଣ କରେ ଏବଂ ସେ ଯାହା ମନସ୍କାମନା କରିଥାଏ ତାର ମନବାଞ୍ଛା ପୂର୍ଣ୍ଣ ହୁଏ ହେଲେ ସୀତା କହିଲେ ମୁଁ ଗୋଟେ ମନବାଞ୍ଛା ଅଛି ତାହେଲେ ମୋର ମନବାଞ୍ଛାକୁ ପୂର୍ଣ୍ଣ କରିଦିଅ ରାମ କହିଲେ ତାହେଲେ କୁହ ତମେ କଣ ମନବାଞ୍ଛା କହୁଛ କୁହ ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ମୋର ମନବାଞ୍ଛା ପୂର୍ଣ୍ଣ ହେବ ବିଚିତ୍ର ରାମାୟଣ ଲେଖା ବିଶ୍ୱନାଥ ଖୁଣ୍ଟିଆ কবি হেলে বিশ্বনাথ খুন্টিয়া কোন লেখিলে শাশু শ্বশুর মোহ নিশ্চিন্ত হরে সর্বশুভে থান্তু অযোধ্যারে শাশু শ্বশুর মোহ সর্বশুভে থান্তু ঘটবীর সুখে রাজ্য পালু থান্তু ঘটবীর সুখে রাজ্য পালু থান্তু শত্রুঘ্ন ঘেনি সঙ্গতরে হে বাঞ্ছাবট হে বাঞ্ছাবট ধেন ধেন মোহিন জীবত শ্রেষ্ঠ হে বাঞ্ছাবট হে বাবু সীতা কহিছিলে সেদিন ये मो शाशु शशुर निश्चिंत अयोध्या थांतु मो दियर माने भरत सुखर राज्य पालु थांतु शत्रुघ्न को साथी रे निजर भाई के भल रखि थांतु आउ कहिले मोर प्रजा माने भल रहि थांतु किंतु आजि काली बहु माने कोन कहंदी जदी दियर जाइथिबो मार्केट को बाजार को जाइथिबो आसिला कि मने पकायंती नहीं दियर जदी एक्सीडेंट रे मरी गला भी भलो होला मरी जाइथिबो कोन करिवा भलो बढ़िया हे बदमाश एमती शिक्षा देव तो आजिकल नारी मान वर्तमान झील बहु मान अनुरोध करुच्ची दया करी आपण माने निज ननंद दियर को भाई भौणी स्नेह ममता देव एवं निजर शाशु शशुर को माँ बापार स्नेह ममता देव कहीं रामंकर आशीर्वाद पाइब जगन्नाथंकर आशीर्वाद पाइब